बायां आज भी घणी है। खाली मीराबाई, मीराबाई क्यों केवे? क्यों वा एक भगवान री सच्ची भगत थी। भगवान की सच्ची भगत थी। मीराबाई, मीराबाई, मीराबाई। आ कोई केवे? धापूबाई, फदकूबाई, रमकूबाई, हिणगारी बाई। खाली मीराबाई, मीराबाई क्यों केवे? क्यों मीरा एक भगवान की सच्ची भगत थी। तो देखिए सज्जनों, आजकल चार भजन हीख और सभा में आन बैठ जाई, ए आया मीराबाई। वा मीरा जहर रो प्यालो पियो, थूं ऊंदरों री दवाई पीन दे तो थारा पैंकड़ बोले कि नी बोले? वा मीरा तू मीर की उणरी होड़ करे, अरे वा विष का प्याला पी गई, तू पिए तो परी मरे। तो आदमी रे शरीर रे पांच दुख लागू वे। किता? पांच। वे किया किया? माठा धोरी ठोठ गुरु, कुआं कड़वा नीर, गांव ठाकर घरे कुभार जा तो पांचूं दुख शरीर। ये पांच आदमी रे शरीर दुख वे। माठा धोरी किने? बळदां ने कह्यो। 25 में लियो नारियो, 25 रो चारो चारियो, 50 रे नाकरी बेची बाळी तो ये जे पाळी री पाळी हळ बे जेड़ा नी हुया। ये हुया मोटा तो घरो धणी एड़ा ही वे, बळदों रो कांई कसूर वे। चौमासो वे उण टेम में तो बावे जणा धोक हाळा, धोक खीणा, भिड़क मती, होरा राखे और गरज मिटे इनके नाथों काढ़न छोड़ दे उकड़ियों माथे। अब एक इंद्र गरजे और बरसात वेन वे बेलिया याद आवे। मोरिया लियोड़ो फिरे, धो काळा, धो सफेद। भिड़क मती म्हारे भाई ने हवा हेर रो बांटो देऊं। धोळियो के काळिया, ओ कोनो कोनो भी हुणावे बेटो, कदी मुंडे में नी थूकियो। अरे आपों नी हालो तो खेती कर ले, आपों ने चारे बिनो राखियो तो इने खेती बिनो राख देवां। अब एक हळाव बेवे न दूजे हळाव में नीचो बेही जाए एक बळद। काठो वियोड़ो आधो घंटो तो होटा मेले, पछे वा कायो उन बेही जा। जणा एक बळद थाकोड़ो वो पूछे उण बैठे होटा खावे उणने। माठो पूछे रे बैल थारी किकर छूटी गैल? के थूं बेटी रा बाप बैठो बैठो चरे, थारी आ किकर लारो छूटो? के भाई एक घड़ी री धमाधमी पछे सारे दिन री सैल। घड़ी एक मोर काठा राखणा पड़े धमाधम धमाधम, पछे हारो दिन बंधियो चरूं। तो एड़ा बळद भी काम रा नी। माठा धोरी और ठोठ गुरु। ठोठ गुरु केड़ा? महाराज जावे ने बोले, बाबजी आज कांई तिथि हुई? के तीज न तेरस भेळी होगी। काले? के अमावस न पूनू। पीरूं के मने मने पूछो, लारला बामण मरगा कांई, काले आवे पीरूं वाळो बता दे। के बाबजी भणिया पढ़िया केड़ा हो, बायां रा ब्याव कराणा है। के कोई तो अठे पढ़े, हूँ काशी जी कोकला शास्त्र पढ़न आयो हूँ। तो कहे जणा देखो टीपणो। अब महाराज अंगूठा छाप टीपणो बारे काढ़ियो। काढ़ बोले, जजमान, चैत में चंवरी, फागण में फेरा, देख टीपणा मेरा। चैत में चंवरी न फागण में फेरा। घरो धणी के महाराज 12 महीनों री मेल दी। के 12 महीनों लाड कोड नी वे जिते ब्याव कहने आगरी है। हमारे बातों में की कोनी हुई, हकरा लाओ महाराज। महाराज देखियो, आपों हकरा लाओ जणा आपों ने कुण पूछी? एक गांव में गया चार भाई, पूछ्यो, रे भाई पणियोड़ा हो? के नी सा, म्हारी माँ जाए जड़ा ऊभा। तो के किनी पणीज तो ही देखिया? के छांटी नी लागुड़ी। तो के म्हारे हाथे हालो, रोटा घणा ही जीमां, घी घणो ही खाड़ूं। के मैं धड़ी धकेल हूँ, एक एक धड़ी खाऊं। वो के म्हारे बा भले 10-10 धड़ी जीमजो, चारों ने लिया। अब बेटी रे बाप ने पाटियों पढ़ावणो घणो कोड, घी हलो लान मेल दियो। वे चारूं ही आया। महाराज जका थोड़ा घणा जाणता वे तो जोनों रे हंबेळे घी परा, और वोने कह्यो चारों ने थे चंवरी मांड दीजो। वे चारूं बापड़ा कदी चंवरी घड़ियोड़ी देखी नी, कदी मंडियोड़ी देखी नी। एक बोलियो चंवरी गोल गट वे, दूजोड़ो बोलियो गोल गट तो चंगरो घेरो हो जा। एक बोलियो चंवरी रे तीन खुणा वे, के तीन खुणा ही को वे। तीजोड़ो बोलियो मने ठा है के चंवरी रे तो पांच खुणा वे। के रे बेटी रा बाप, पांच खुणा चंवरी रे वे? चौथोड़ो के मने ठा है, हमार देखो चंवरी मांडूं। मोय जान के घर में बाई थोड़ो कई न पावड़ो दीजो। लुगाई देखियो कोई उबड़ खाबड़ जमीन है जो हावळ करी, सीधी करन चंवरी मांडी। चारूं भाई खोळा टांकन है होड़ा, है होड़ा, ढूका आंगणे रे बीचे ताळे खाडो खोद दियो। महाराज आया ने कह्यो, चंवरी मांड दी? के हो, कणा अगली तैयार पड़ी है। कि आ केड़ी चंवरी है? कि बींद बींदणी ने मोय बोन ऊपर धूड़ो हिरका दे, फेरा ही नी उधड़े। अरे मुर्दों मरतंग री विधि कर दी। महाराज पाछी ढक ढुकान ओंटा टूटा खूणों री चंवरी मांडी। अब गरोदणी ने कोड ज्यादा, पाटियों पढ़ावणो। महाराज ने पाटी एक ही याद नी, हुतार रे घरे घड़तो ही देखी नी। महाराज कह्यो, कुम्हार रो उठूं जाओ जो बर्तन लियाओ। आधो तो होमो न आधो चोर हो। ई दियो घी जाई कठूं। तो देखो सज्जनों, करम ईणा जो काचा करवा मिलिया, एक एक गोडे नीचे देन मेल बैगा। अब पहलो महाराज केवे, चमचो लियो घी रो न, कारीगर पाटी घड़ी न अधबिच राख्यो छेकलो। अणपढ़ियां रा ब्याव नी देख्या वे तो आज देख लो, प्रताप धंतरी होम स्वाहा, बर किन्या चिरंजी रो ई दिखे ध्रुव तारो। दूजोड़ा महाराज केवे, मंगल देव तोयंग माधु तन मन खतरी, इम किताक दिन धकसी, प्रताप धंतरी होम स्वाहा। के बेटा बाप पौल री पाटियों किताक दिन चलाओ। तीजोड़ो के विस्पत देव तोयंग माधु धके जित धकाओ, प्रताप धंतरी होम स्वाहा। के कोई अवड़ो दे जिन बंद कर देगा, बे जित बेवंडो। चौथड़ा महाराज के मंगल देव तोयंग माधु तन मन खतरी, करो ताकीदी घी निट जासी, प्रताप धंतरी होम स्वाहा। के चार चार चमचा बे चोर हो कोई। अब महाराज घी चोरनो हरू करियो न के हामी नाइण बैठी। तो पंखे रू में कागलो न मोन के में नाई, जळ मोइलो काछबो है तीनूं धर्म भाई, तीनूं एक बराबर वे। नाइण बोली, ए बायां, अठी आवो बंदड़ी रा गीत गावो। नाइण मुंडे रे हाथ लगा पोकळणी पाई ली, जूं कर मुंडो न हरू हुई। बंदड़ी रा दादा काको घी चोरे जी घी चोरे। बामण देख्यो हो बेटी नाइण की ठा पड़। महाराज के आधो तेरो आधो मेरो, ले ले बंदड़ी छोतो फेरो, प्रताप धंतरी होम स्वाहा, बर किन्या चिरंजी रो। रोंडा थका क्यों करे, सुबह आधो आधो कर ले। तो केवे एरियो मेरियो बाई रे लारे डीरो फेरियो, प्रताप धंतरी होम स्वाहा, बींद मरो बींदणी मरो, बामण नो टको तैयार करो। एड़ा महाराज जी की काम रा नी, माठा धोरी ठोठ गरु और कुआं कड़वा नीर। गांव में एक तो मीठो कुओ वे तो उना कोटा खेली बन जा, एक खारो कुओ है केड़ो, बाबा रे खोखर रा नीर, थोड़ो पीळे तो ही तो धीर। खोखर रा नीर पिए जना मरे काबर ने पींचा, हरद करने बारहठ जी पियो जन नीर खड़किया नीचा। पीतो ही अरडा टूटे। माठा धोरी ठोठ गरु कुआं कड़वा नीर। गांव ठाकर, एक गांव में अच्छो ठाकर वे तो उनी अच्छी मानता वे और गांव रो सुधार कर दे। गांव ठाकर घरे कुभार जा। एक आदमी रे घर में लुगाई लक्ष्मी वे तो आदमी रो नाम काट दे, नहीं तो म्हारे धर्म बहन वे जेड़ी लटिया बिखेरियोड़ी, सुबह पोरी घटी फेरे जना एक गालो तो घटी में ने एक गालो मुंडे में, जाणे बोदी भैं बंटे माथे ढूकी है। लटा उना लोट पोट चूण चाबे पीसती, टाळे रे गोपालनाथ करक साए दीसती। कवि लक्षण बताया वा केड़ी की, ओडी सो पेट कटारी सी छाती, मण भर मैल जूजा छिटके। महीने मण भर 3-3 महीनों तक हिनोन करे कोनी। मण एक मैल लागोड़ो। भैंस को रंग भयो गोरी सुनर, काना के बीच गुचा छिटके। कानों माथे बेंत बेंत झिपूरिया लटके ने के बाई म्हारो माथो गूंथ दे। अब माथो गूंथे के उनके राबड़ी चेप नी गूंथ दे। गूंथे तो जुओं कियो कम बे, दोनों हाथों टीके जो सुबह जणे खाकी जी महाराज बैठा जटा बिखेर। कानों के बीच गुचा छिटके, बोलत भैण भुजंग खायो, कोई बतलाई जना सांप खायो, बटका भरती बोली। बोलत भैण भुजंग खायो, डाढ के बीच ककर खटके। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, रूप ही देख गधा भिड़के। देख लियो तो ढोलियों ने गधिया ने आई जा एड़ी। तो देखो सज्जनों, माठा धोरी ठोठ गरु कुआं कड़वा नीर, गांव ठाकर घरे कुभार जा तो ए पांचू दुख शरीर। ए आदमी रे पांच दुख शरीर रे लागू हुया करे। भगती भुलाई चले भगवन, भगती भुलाई चले भगवन, तब करिमा सोच रही करी रे। नाय जगाय उठाय सुबह, जब थाली में गाल दियो धर रे। पाती धरी तब अर्ज करी, तू भगवत भूख मती मर रे। प्रेम के वंश भयो परमेश्वर, भोजन आनी रयो कर रे। जिनके रिषपाल गोपाल धनी, जिनको बलभद्र कहा डरे रे। राम नाम सब लेवे, राम नाम सब ही कहे, ठग ठाकुर ने चोर। चोर चोरी करने जाए जणा ही बोले, हे भगवान, ठा मत पड़न दीजिए, प्रसादी चढ़ाऊं। तो देखो सज्जनों, भगवान परीक्षा लेणी के वाह भाई ठीक है, कुछ दान पुण्य, के गांव आज 1.25 आटो देऊं। भगवान देखो परीक्षा तो लो केड़ो के। वो ही 1.25 आटो देऊं गांव आज। महीनो भर आडो घाल और भगवान जावे ब्राह्मण रो रूप धारण करन। अब उनी घराली बैठी रे बारे, उनी नजर पड़े महाराज माथे ने बोले, हेठां, वो कुण आवे हो? के रे बेटो गंगा जी आलो पंडो आवे, 1.25 आटे रो कयोड़ो आटो देणो पड़ी, तो काई करो? के गूदड़ो ओढ़ा मने। अरे हेठां, आपों रे घरे अन्न धन लक्ष्मी रा भंडार भरिया न गूदड़ो ओढ़ो। के चिमटी नी दूं, थू तो 1.25 रो के, माथे गूदड़ो ओढ़ा। अब घरोधणी के ज्यूं लुगाई ने करणो पड़े, गूदड़ो ओढ़ा दियो। भगवान आन रामा सामा करिया ब्राह्मण बणियोड़ा, बोले, भाई, हेठ जी कठे? के महाराज, काई बताऊं, हेठ जी तो गंगा जी गिया न बीमार पड़िया। के वा कीं कोनी बाई, आयो आयो मैं ही मिल लेऊं। हेठाणी मोय जान कह्यो, हेठां, बामण बादीलो के मिल लेऊं मोय आन। के थू आपरे रोणी हरू कर दे, के हेठ जी मरगा। अरे हेठां, 1.25 आटे वास्ते मरो? के चिमटी नी दूं थने, कह दियो नी। अब आ रोणी हरू होगी। भगवान ब्राह्मण बणियोड़ा, के काई हुयो बाई? के हमें ही हार्ट अटैक हूं मरिया है। के तो वा कीं कोनी बाई, मरिया है तो बारियो करा नी जाऊं। बामणी मोय जान कह्यो, हेठाणी मोय जान कह्यो, हेठां, बामण बादीलो घणो है, के 12 दिन करान जाऊं। के मरणो कबूल है, पण उन्हें चिमटी नी दूं आटो। लेन बीर हुगा, ठेठ मसाणों में लेगा। बेटो पूळो हिळगा परो न कोन में जान के, भाई जी आटो होंकरो हो या कर्म क्रिया करूं? के कर दे थू, चिमटी आटो नी दूं इने। बाळने ढूको न भगवान कह रे, बळे क्यों है? कि थू रुपया क्यों मांगे, थू आटो क्यों मांगे? तो कहणे रो मतलब, इतो जिद अगर भगवान रे प्रति धारण कर ले तो हेंदे बैकुंठ हो जावे। कोई हेठ मरगो, धर्मराज जी रे द्वारे गया ने कह्यो, हेठां, हुरग में जाणा चाहो कि नरग में? हेठ के सा, हरग नरग तो कुण देख्या, दो पियों री मजूरी वे उठे मेल दो। हेठ बस माथे चढ़ता न 5-10 एक छोरा बैठा गांव वाला, कॉलेज वाला, धक्को दियो हेठों ने, नीचा पड़गा। के हेठां काई हुयो? के अठूं ही उठिया। आ नी के नीचो पटक दियो। अरे एक घड़ी तू म्हारे सामो बाळ ओ गिरधरी म्हारा रे, एक घड़ी तू म्हारे सामो भाळ। अरे अबळा रे आरो दे बेगा आवजो जी म्हारा सांवरिया। अरे आयो आयो श्रीयादे री बेल, ओ सांवरा म्हारा रे। आयो आयो श्रीयादे री बेल। अरे बळती रे झाळा मूं ओ बिछिया तारी, या जी म्हारा सांवरिया। बळती रे झाळा मूं ओ बिछिया तारी, या जी म्हारा सांवरिया। बोलो कृष्ण चंद्र। बोलो भगत वत्सल भगवान की। देखो, भगवान भक्त के बस में होते आए हैं। भगवान केवे मैं भक्त रे बस में हूं, लेकिन भक्त रे में विश्वास तो जोइजे। मंदिर आगे ऊभो रे न करे, तन मन धन सब तेरा, लारे ध्यान राखे, बाटा रा चंपल मेरा, काले लायो कोई ले जावेला। तो तन मन धन दिया कठे, ध्यान तो चंपलों तक ने। देखिए सज्जनों, एक भाई हो, होटल माथे दूध पीवणे गियो। होटल वाले ने जान के, भाई साहब, पाव दूध रा कांई लो? के रिपियो। रिपिये में मीठो दो के फीको? के रिपिये में तो मीठो ही दां पछे। अब वो दूध दियो पाव, वो तो छड़ देती रो पीगो। पी दूध न रवाने होगो। होटल वाले को, ओ भाई साहब, रिपियो दो। के कैरो दां? कोल तो मीठे रो, थूं फीको दियो। के ऊपरूं खा ले शक्कर, पण रिपियो देणो पड़ी। वो ले पे के शक्कर खान हड़क माथे लुटणो हरू होगो। होटल आळो देख्यो, बेटी, दूध रे मोय कोई गिलोरी मरियोड़ी है, एक बात कोई, इनो पेट दुखे। मरगो तो पुलिस आळा पकड़ ले। 50 किलो रो भगोलो भरियोड़ो दे नाळी रे मोय। पाखती दुकान आळे ने पूछ्यो, थे दूध किण कनूं लियो? के थे लियो उठूं मैं लियो। देख थारो बाप हो यूं लुटे। मरगो थूं ही जाई जेल में। वो ही 50 किलो रो भगोलो दे नाळी में। वो दो एक मिनट उठ्यो, आहा! कांई हुयो? कि वे बळे कांई, शक्कर रळावता पछे ऊपरूं खाई। के रे बेटी रा बाप, एक कुंटल दूध रो सत्यानाश कर दियो न शक्कर रळावता। तो कहणे रो मतलब है, एक भाई कोई महाराज हुआ, प्रवचन करता, उठे जान के, महाराज, मने बताओ, गुरु कैसा होणा चाहिए? महाराज के, भाई बताऊं कांई, थूं ही हमज जा। के नी, हट के बताओ। कह्यो जणा आज रो आज सुगरो होणो जोईजे भाई। वो गयो तो औंधा ऊंदर हुळिया धान, जेड़ा गुरु जेड़ा ही जजमान। औंधा ऊंदरों ने हुळियोड़ो धान हाथ आवे, तो जेड़ा गुरु वे जेड़ा जजमान आगे तैयार मिले। आगे कोई महाराज तुरत रा भगवा रंगियोड़ा, तुरतपुरी नाम, तुरतपुरी। चौधरी जान के, बापजी, हुगरो होणो है। के भगवा लिया के वास्ते, तैयार बैठो। ले वो कोई? के 5.5 रुपया। घरे जा, बढ़िया आंगणे रे मांय चौको लगा दीजे, मैं आऊं थने गुरु शब्द हुणा दे। वो घरे जान आपरी घराळी ने जान कह्यो, ए धरुंडे री माँ, महाराज आई, आज मने गुरु मंत्र हुणाई, हुगरो करी, चौको लगा दे। तो लुगाई